अरे भाई, इलेक्शन तो ही भाई ने भी लड़के देख रखे है, परिवार में तो इनके भी लड़ रहे होंगे। इलेक्शन लड़ रख्या, नुआ बन जाएगा, मेंबर कोन्या बनया जाता नुआ मेरे भाई, गाम की भी वोट कोन्या दी गी। अच्छा। पूरी वोट नहीं थी गाम की भी, जब ये उठ रहे थे। ठीक है, इलेक्शन इनने भी लड़या था। जब तक ये के नाम स्टेज पे आदमी आना भी, उस टाइम आदमी भी चाहिए इनने स्टेज पे। वोट मांगदे हांडे थे जब भी आदमी चाहिए। अच्छा, गाने जब के नाम है यो चाले थे, जब भी इन आदमी चाहिए थे कि भाई शेयर कर दो, नू कर दो, ये कर दो, ठीक है। पर घमंड आदमी में घणे दिन नहीं चाल्या करता भाई। राम राम भाई। राम राम अक्षय भाई, सुना दे। ये चलवा रहा क्या कलाकारां का हरियाणा में भाई? कुछ नहीं चाल रहा है, ये नाम नूम चाल गया इनका, तो ये आप ठा रहे हैं और कुछ नहीं ना। पहला है ना, स्टेज पर आदमी भी खड़े होया करते, सारी चीज खड़ी होया करती। पुरानी वीडियो ठा के देख ले सब। ये के नाम है, यो थोड़ा फेम मिल गया ना इब, तो इब थोड़ी आवाज आता है, बत्ती हो रही है, आदमी ना आदमी नहीं समझ रहा यो। ठीक बात या है, और कुछ नहीं ना। तो कोड बड़ा आदमी था, उसती ये बात कहने की बात थी। चल ठीक है, मान सम्मान करना था अगले का, और चढ़ गया था, उस तरह राजी बोल रहा है भाई, ठीक है ना। तो पहला के नाम है, नुआ नहीं बेरा कुण कुण चढ़े रहे हैं, इतने चढ़े रहा करते। कितने प्रोग्राम देखे होंगे पुराने वीडियो में, इसके भी देखे होंगे तना। मतलब बताओ, उस टाइम क्यों नहीं कहा इसमें कुछ? कामयाबी है, कामयाबी सिर में चढ़ गई माणस का। कामयाबी सिर में कोन्या चढ़ी, घमंड हो गया भाई, घमंड चढ़ गया। कामयाबी ना कामयाबी मानना है ना, तो आदमी ना आदमी समझे। ठीक है, बात या है। पहली चीज तो एक पूर्व सरपंच है, इब सरपंच क्यूकर इलेक्शन लड़या जा है, क्यूकर सरपंच बने है। और फिर दूसरी बात, अक 70 सरपंच हांडे हैं, अर बोल्या एमएलए अर एमपी रै किसी ने कुछ नहीं मानता। अरे भाई, इलेक्शन तो ही भाई ने भी लड़के देख रखे है, परिवार में तो इनके भी लड़ रहे होंगे। इलेक्शन लड़ रख्या, नुआ बन जाएगा, मेंबर कोन्या बनया जाता नुआ मेरे भाई, गाम की भी वोट कोन्या दी गी। अच्छा। पूरी वोट नहीं थी गाम की भी, जब ये उठ रहे थे। ठीक है, इलेक्शन इनने भी लड़या था। जब तक ये के नाम है स्टेज पे आदमी आना भी, उस टाइम आदमी भी चाहिए इनने स्टेज पे। वोट मांगदे हांडे थे जब भी आदमी चाहिए। अच्छा, गाने जब के नाम है यो चाले थे, जब भी इन आदमी चाहिए थे कि भाई शेयर कर दो, नू कर दो, ये कर दो, ठीक है। पर घमंड आदमी में घणे दिन नहीं चाल्या करता भाई। बात या है, सरपंच नुआ कोन्या बनया जाता, मुखिया होया करे गाम का सरपंच। यो भाई के कहता, नु बोल्या सरपंच हो, मंत्री हो, एमएलए हो, भाई तू मेंबर बन के दिखा दे, तेरी तो वोट कोन्या थी पूरी गाम में, पूरी गाम की वोट नहीं थी। अच्छा। हाँ। अरे इब लड़के देख लेगा, चल इब तो नाम चाल रहा है, इब बन जाता, गारंटी की बात है। एक बात और रोहिला भाई, जुकर मेरे समझ में नहीं आ रही। चलो कि ये दूसरा प्रोग्राम है भाई, ऑर्गेनाइजर कोई और है, फिर तो चलो भाई बात मान भी लिया कि भाई बिगाड़ कर दे, गुस्सा सिर में चढ़ जाओ, लेकिन खुद का प्रोग्राम है, अपनी बाण का, अपने जीजा का प्रोग्राम है, कोई तो अपने प्रोग्राम ने नू है भाई एक संभाला करे, एक अपने प्रोग्राम ने बिगाड़न लाग जावे। भाई प्रोग्राम तो किसे का भी हो, सब पीसा लगावे उड़ै, एंजॉय करण ती लगावे कि भाई राजी खुशी निमटे। प्रोग्राम चाहे किसे का हो, रिश्तेदारी का हो, चाहे बाहर का हो, चाहे किसी थर्ड पार्टी का हो, प्रोग्राम किसे का नहीं बिगाड़ना चाहिए। उड़ै के होवे कलाकार ने, चल पब्लिक का काम के होवे है, उनका चाह होवे भाई। ठीक है, चाह होवे उनका के हाँ भाई कलाकार आ रहा है, म्हारी भी फोटो वीडियो हो जावे, मतलब होया करे, यो चाह सा होया करे। ठीक है, तो उड़े कलाकार बिगाड़ेगा तो पब्लिक गेला तो गलत बात है, और अगले का प्रोग्राम बिगड़ेगा भाई जो पीसे ला रहा। चल यो तो इसके घर का प्रोग्राम था भाई, पीसे ला रहे थे कि क्यूकर था, क्यूकर नहीं, फ्री में जा रहे थे ये, यो इनका आपस का मैटर है। या थर्ड पार्टी का भी प्रोग्राम हो ना, उड़े भी नहीं करना चाहिए भाई। ठीक, गलत बात है। या के नाम है, पब्लिक तो आवेगी, पब्लिक फिर उड़े के नाम है, अपने घर आए नाच लियो भाई, अपने घर आए गा लियो। चल ठीक है, मैं भी इस लाइन में सारी बात समझू हूँ। अपने घर आए नाच लियो, इस तो बढ़िया फिर। उड़े पब्लिक ना बजाओ, पब्लिक ना गाल दो। मारण दी पब्लिक का चढ़ा है। भाई साहब, वे तो के नाम है बंदे दिमाग में कोन्या थी उनका, वे शांत बंदे थे शायद। ना तो पब्लिक में तो कुण लिकड़ जा, तन्ने भी बेरा इन बातां का। बड्डे तै बड्डे बदमाश कोन्या लिकड़े पब्लिक में तो मेरे भाई, इतनी पब्लिक में तो उड़े के बेइज्जती हो जाए इनकी। गलत बात है, पब्लिक में तो कदे भी नहीं छेड़ना चाहिए कोई भी। नहीं, या बात ठीक है भाई, उसने राजी खुशी निमटा दे। हाँ भाई, कोई ना, नीचे उतर ले बड्डे भाई, कुछ भी कह दे ताऊ, काका, जो भी है, के इज्जत है, मान जाए अगर आदमी। घमंड में नहीं मान्या करता कोई भी भाई। या जुकर बदमाशी दिखाई गई है, गुंडागर्दी, मारण भाजणा, अगर वाकई में पब्लिक बिखर जांदी, जुकर स्टेज पर उतर का पब्लिक कान भाज्या है, वह आठ बाउंसर, हाँ। इतनी पब्लिक ने डांट ले मारे। बाउंस भाई, मैं न्यू कहूं किसी के गांव में जाके चाहे 100 जा रहे हो, या बात हकीकत है, गांव आगे पार नहीं बसाया करदी, चाहे 100 जा रहे हो, आठ बाउंसर के करेंगे मेरे भाई? और यो तो प्रोग्राम में जींद में था, अगर यो प्रोग्राम मुआना में जो अपना आसमान भी कई देर में दिखे है कि ऊपर भी आसमान है। गद्दा गद्द, हाँ, यो काम भी हो जाया करे, पर इनने सोचनी चाहिए ये बात। इज्जत अपने हाथ में होवे डाटनी। ठीक है भाई, बढ़िया है, गावे है तू, तेरा नाम चाल रहा, कलाकार है, ठीक है, पर ये चीज नहीं। एक बात कहण वाले, कमेंट आले लोग भी कहेंगे कि यो तो भाई फेम के चक्कर में बोल रहा, मासूम ऑन टॉप भाई। अरे वो मासूम था उड़ा, पब्लिक को थारे जिसे भाई थे उड़ा। गलत बात है उसकी, मासूम की, या बात गलत है। ठीक है, उसकी इज्जत करया करे भाई, मिले भी हैं, सारी चीज है, पर या गलत बात है, जो सही बात है ना भाई, वा कही जाएगी। भाई, गलत के साथी नहीं है। एक बात तो इन कमेंट करण आला ना भाई, देख भाई, थारे धोरे नंबर हो चाहे ना हो, म्हारे धोरे नंबर भी है, म्हारे ते मुलाकात भी है, सारी बातचीत सै, कदे न्यू सोचो, अर भाई गाने भी सुना हाँ, या बा वीडियो गेरे पाछे भी सुनाएंगे, लेकिन जो गलत है, वो गलत है। गलत है भाई अक्षय, गलत, गलत है। इब वो था, यो मैटर हो रहा था, सोनिका का, उसका, मित्ते का। इब भाई उनने बैठ के अपना सुलझा लिया, इब जो था गलत। अरे सुलझा कालू बोल रहा था। सुलझा कड़े लिया, इब एफआईआर आप बात पहुंच गई, जब एफआईआर करनी थी, पहले कर देंदे, यो सारा हरियाणा का बेवकूफ क्यों बनाया? अच्छा, एफआईआर होने लगी। वो गलत तो न्यू था ना, वो भी मैं तो न्यू था, मखा सुलझ गया होगा। वो आया था ना, वो वीडियो सी देखी थी मैंने तो कालू कुंडल की। वो कालू की वो कहता, कालू की लंगोटी का सच्चा आदमी हूँ। कालू का अर मित्ते की सुलझी है। अच्छा। सोनिका की अर मित्ते की नहीं सुलझ ली है। ठीक है, सुलझ जाएगी भाई उनकी भी, उनका आपसी मामला, पर वे किसे तक है ना, वे आपस में लड़ रहे हैं भाई। उनका कोई प्रोजेक्ट लेके मामला है, ठीक है, उनकी आपस की बात है, पर क्या नाम है, यहाँ तो पब्लिक चाहिए कलाकार ने, पब्लिक ने गाल देगा। अमित सैनी है भाई इस बात में एक नंबर का, या हकीकत बात है। उकी वीडियो देखिए, कदे भी पब्लिक ती उल्टा नहीं बोलता। रियलिटी बात है, कदे भी पब्लिक ती उल्टा नहीं बोलता। और स्टेज पे आओगा ना तो बुला लेगा। आदमी भी खड़े रहो ना, किसी ने नू कहता भाई स्टेज पे तो उतर जाओ, नू कर दो। कितने प्रोग्राम हो वो भाई के भी, ठीक, वो भाई घमंड कोनी है उसमें, वो भाई एक नंबर का है, उसके प्रोग्राम भी, उसके गाने भी, सारी चीज बढ़िया, उसमें घमंड नहीं है कि मैं गाने बढ़िया हैं उसके भी, नू कोनी है कि बोदा है भाई, वो बढ़िया उसके भी गाने, पर उसमें घमंड नहीं है। वो भाई गरीब घर तै उठ का, उसने नू देख्या कि हाँ भाई मैं भी पब्लिक हूँ, वो पब्लिक गेला जुड़ के चल रहा है। एक वीडियो और देखी रोहिला भाई, जुकर मासूम शर्मा उसने सरपंच ने ऑन स्टेज बाद में लफड़ा ने पिटे पाछे उसने धमकावा कि तू रूस कै ना भाजदा अपना प्रोग्राम मानदा तो, अर खुद तीन बार माइक छोड़ के भाजण लाग रहा स्टेज पर, तीन बार ल्याणा पड़ा है। मतलब खुद भी तो भाज रहा यार, उल्टा बोल रहा, खुद तो उल्टा बोल रहा। आराम तै कह दे भाई, सारी बात आराम तै हो जाए। अगर प्यार तै समझा दे अगले ने, हाँ भाई, यहाँ कलाकार गावे है ना, तो भाई साहब आप नीचे बैठ जाओ या साइड में खड़े हो जाओ। अरे हम मेरा ही प्रोग्राम हो, बताओ। मेरा ही प्रोग्राम हो और तू मन्ने बुला रखा है, और मैं इतने चमरा कुणबा में कोई इतना गाल देगा, तू तो रूस का जागा। सही बात है। तेरा तो रूसना बने भी है भाई, तेरे ती मन्ने गाल दे ली, तेरे ती मैं उल्टा बोल गया, मेरा परिवार में तो कोई उल्टा बोल गया, तू तो रूसे भी, चलो या तो जायज है, लेकिन मेरा वही परिवार का गाल देकर ना वही रूसण लाग जावे, ये खड़े ते ही जायज है। ना, ना, गलत बात है ना, वही तो बता रहे अक्षय भाई, गलत बात है यार। उसने के नाम है, घमंड की बात है ये, और कुछ नहीं है। घमंड है यो, दिखावा है, पब्लिसिटी स्टंट करे है। ठीक है, किसी का फोन तोड़ दिया भाई, अगला गरीब है, किस्त पे ले रहा था, क्यूकर नहीं, किसी का भी नहीं तोड़ना चाहिए फोन फान। अगला फोटो तो तुड़वावे था। किसे ती उड़ै स्टेज पर गाल देवे है, वो भी फोटो तुड़वावे था। पाछे सी होया था, वो एक लाइव शो का ही था ना, वो भी पंगा। तो भाई, ये के नाम घमंड आ रहा है, अर यो घमंड घणे दिन नहीं होया करदा। ठीक है। इब जो उड़े कलाकार मौजूद थे, सारे मासूम का पक्ष लेण लाग रहे हैं। क्यों, के कारण लागण लाग रहा है? कौन सा लेवे है? जो गैला थे? वा तो भाई लोभी हुए, जितने गैला थे, कौन सा अलग था बता? इकी लोभी तो अलग पार्टी थी उड़े। उड़े तो जो पत्रकार जा रहे थे, जो यूट्यूबर जा रहे थे। भाई, वे गलत ने गलत नहीं कह सकते, बात या है, गलत तो गलत है भाई। इब वो जो ठीक है। पूरा जो सरपंच है मुआना गांव के, मुआना गांव ब्राह्मण समाज का एक बड़ा गांव है और बड़ा क्रांतिकारी गांव है। सफीदों हल्के में गांव है, जिसते अपने ये धर्मू भाई आवे हैं, उनने भी महापंचायत का आयोजन कर दिया। और वो ये गांव था जब इस धर्मू की इज्जत उतरी थी। हाँ। जब इसके लागे थे, वो ये गांव में वही माणस है, इसके सबसे पहले खड़े पाए थे। अगर गाम राम में खड़्या पाओगा अपने गाम वाले खातर भाई, बाहर का नहीं खड़्या पावे, ठीक है। या बात घर का आदमी घर का हुआ भाई। गाम लगा ले, बाहर तो बाहर हुआ है, समझ बात उसने। गाम और घर एक का बात हुआ है। गाम और घर एक का बात हुआ है, मतलब बाहर खातर ही जुगर यो तो करमू का गाम और घर एक का था ना, वो उनका प्रोग्राम था, उनका, तो ये तो बाहर जा रहे थे। ये जा रहे थे दूसरे गाम में। और उड़े वे जब सारे गाम के इकट्ठे हो गए, इतनी ये चीज होने के बावजूद तो वे हरकत कर दे हैं, तो जब इज्जत कड़े जावे भाई वा। मेरे फिर वो एमएलए, मंत्री, वे बात कड़े जावे हैं, बड़ी बड़ी बात है। भाई, बात बेरा क्यों ही, यो प्रोग्राम जींद में करवाया गया था। अगर जो यो प्रोग्राम मुआना में होंदा, ये हरकत हो जाती तो शायद कुछ बड़ा हो जाओ। अच्छा, प्रोग्राम मतलब गांव में कोनी था यो? यो प्रोग्राम जींद में था। जींद में था। जो यो प्रोग्राम मुआना में होंदा तो केरा के हो जांदा? वही तो मैं सोच रहा, मखा गाम में नू बोल के कौन लिकड़ जाएगा यार? गाम में बोल के कौन लिकड़ जाएगा? या तो तन्ने भी बेरा, तेरा भी गाम राम होगा, हमारा भी गाम राम साथी है भाई। तो भाई गाम ते जुड़ के चल लेंगे ना, तो को बाहर का नहीं बोल सकता। म्हारे गाम में तो भाई इसा काम है, जुकर एक आधे मंत्री संतरी हैं, उम्मीदवार जो किसी सत्ता पार्टी के आजकल ये गोद में बैठे हैं, वो म्हारे गाम में तो बड़्या, इलेक्शन में वोट मांगने भी ना बड़्या करदे। अच्छा। ठीक है, एफआईआर भाई अपने चाचे ताऊआं पै भी एफआईआर पड़ी है। भाई, वे तो चल राजनीति की बात है, वे अलग बात है। जो माणस राजनीति आला नहीं घुसण देंदे, वो कलाकारां ने कड़े तो बड़न देंगे। सही बात है। जो ठीक बात है यार जी। जो सरकार आला ने कुछ नहीं मानदे, उन खातर ये अर या इसी हरकत कर दे, तो उड़े के तन्ने तो म्हारा गाम देख राख्या भाई। हाँ, हाँ, क्यों नहीं? हैं? इन रोड ना पावे, अरे साहब चुकरदे का गाम का रोड है, इन भाजण ने रोड नहीं पावे, गारंटी की बात है। वो तो भाई हर गाम में हुआ, को बाहर का को बोल ज्या गाम में आके किसी बालक ने सिद्ध है या किसी गाम में आदमी ने सिद्ध है, कोई भी होया, गाम राम साथी, अच्छा आदमी होगा ना तो गाम राम होगा, साथी होगा भाई। कि भाई गाम में बाहर का कौन बोल जाएगा गाम में आके? या हकीकत हो अक्सर भाई, गाम राम आगे किसी की बसाया करेगी। तो धर्मू भाई बड़ा सूझवान, बड़ा समझदार माणस है, और एक जो वरिष्ठ पत्रकार है हरियाणा का, उसने सुलझा लेना, हाँ, हाँ। सुलझा लेना चाहिए था। पर बात बेरा क्यों रही है, इन यूट्यूबरां की भी एक लॉबी बन रही है। ठीक, जहाँ तो दूसरा पक्ष की बात नहीं आ रही थी। तो कहूँ भाई, लोग कदे भी मतलब अपोजिट बात करे कोनी। आप कह रहे थे ना कि उड़े कलाकार जा रहे थे, सारी बार लॉबी जा रही थी इसकी। सारी इसकी लॉबी जा रही थी भाई, इसकी पार्टी है भाई, वे सारे इसके इर्द गिर्द आले आदमी हैं। तो हरियाणा में भाई सारे यूट्यूबर न्यू थोड़ा ना, सारे यूट्यूबर, सारे पत्रकार धर्म की लॉबी में आवे हैं। इब उसका जो पूर्व सरपंच है अपने, जिनके साथ या हुई, मैंने देख्या उसके भी दो इंटरव्यू, उनने महापंचायत बुला ली। और रही बात इसकी खुद की लॉबी वाले जो ये यूट्यूबर हैं, जो इब दूसरी पार्टी धोरे नहीं गए हैं, ये भी जब वो वायरल होगा ना, जब उड़ै गाम खड़ा दिखेगा, इनमें तो एक भी ना पावेगा, गारंटी की बात, ये सारे उड़ै जाएंगे। वो जाओगे भाई, एक वीडियो इब आ री थी, मैं भेजूं आप धोरै। वो शायद उस गाम का ही था वो भाई, वो कह रहा था कि भाई या बहुत गलत बात करी तने, देखी थी, कई वीडियो आने लग रही है। ये चीज, हाँ, जब तो मखा भाई ये गलत बात है ना, किसी तै ऐसे बोलना। भाई, हम तो चलो लास्ट में यही कहांगे। वो भी किसी का माँ, वो गाम का मुखिया है यार, प्रधान है, वो गाम का मुख्य आदमी है, वो थोड़ी बन जाए सरपंच। इब को अपने माँ बाप तै कोई कुछ कहो तो म्हारा तो छो उठे, वो तो गाम का तो छो उठेगा भाई, गाम नै हाथ लगा के बना रख्या है, वोट गेर के बना रख्या है, वो के भाई वो अच्छा आदमी है और वो ही बण्या करे, वोट वो कोनी पड़ती, वोट उसे की पड़्या करे जो गाम में न्यू दिखे कि हाँ भाई वो काम करवावेगा। वो सरपंच की बात चल रही थी ना, तो सरपंच न्यू कोन्या बनाया जाता। बात या है ना, कहण नै मुंह है भाई, मुंह है, क्यूकर किससे बड़े जीभ नै घुमा ले, वो ही बोल देगा। चलो भाई, इब या तो इनने सोचनी है कि भाई कितना जल्दी फैसला करा, इस मामला निपटा ले, जितना बढ़िया उतना ही हम तो सोचा भाई, जितनी बढ़िया तकाजा तै निपट जाओ उतना ही अच्छी बात सै। हाँ, एक और बात बताऊं था तेरे तै मैं। न्यू कह था एमएलए, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, जो भी कुछ कहो था कि मैं मानता नहीं। अच्छा, ना मानता तो फिर क्यों जाया करो भाई तम? गुलदस्ते ले ले। टिकट दे दो। गुलदस्ते ले ले। और गुलदस्ते देने, फिर क्यों जाया करो? अपने घर आ रहा करो ना भाई। हैं? मानो जब तो जाओ अगले धोरै। ठीक है, गलत बात गलत है भाई, ऐसे नहीं बोलना चाहिए। और न्यू कह था गान के उसमें या कुछ भी प्रोग्राम के बीच में जो कोई भी सेध है, वो सेध थोड़ी रहा था, उसने आराम से कह दे, बात खत्म थी भाई। एक बात और मैंने वा वीडियो में देखी, चलो या तो उठ गई, मैंने उस वीडियो में देखा, वो जो पूरा सरपंच है, उड़ै दुनिया खड़ी थी, लेकिन वो पूरा सरपंच ने जो संतारण लाग रहे थे ना, वो शायद इंडिया के बीच में भी नहीं था। वो शायद पहला सरपंच था, मतलब ईब कोनी है, फिलहाल कोनी है, दिखा है। सरपंच जो जिसकी गेल्या वारदात हुई, वो माणस साजिंदा, जो साजिंदे है ना, जो साजिंदे बजाण वाले हैं, उन तै एक लोअर पे खड़ा था वो। मन्ने अरे भाई, इतना बड़ा कलाकार है, इब भी साजिंदे के मुंह देख के गावेगा तो फिर फायदा क्या है इस बात का? नहीं, पब्लिक ने धमकाण का चक्कर था यो। सुनो एक बार, गाओ भाई साजिंदा की, चलो एक बात, आंखां में आंख मिलनी साजिंदा की जरूरी है, लेकिन जो मसला इनने ठाया है कि भाई साजिंदा की आंख नहीं दिख रही थी, वा वीडियो आप दोबारा देखियो, मन्ने जो वो माणस साजिंदा के बीच में किते है ही नहीं, घणी पाछे खड़्या है, उसतै आगे तो चार जने और खड़े हैं, उनती कुछ नहीं, लेकिन कह्या केवल उस माणस ती गया। भाई इसमें चाहिए यार प्रोग्राम में कोई ना कोई स्टंट। के टीआरपी बधदे जावेगी भाई। अरे ये भी कमेंट आवेगी कि मेरे ती के रोहिला नू अपनी वो बनाने दी और ये चीज वो करने दी। आज ती मैं कितना बोल्या नहीं, पर गलत बात है, गलत अरे भाई, खातर बोलना पड़ेगा। कमेंट करनी है क्या ना, सुनो, टीआरपी है कि भाई। भाई, जो इसे काम करे ना तो हमने बोलण ने कड़े पावे। हाँ, काम ना करे ना भाई। और दूसरी बात, यो भी ये काम टीआरपी खातर तो करण लाग रहा है। वो ही तो कहूँ मैं, हर प्रोग्राम में स्टंट चाहिए भाई इसने तो। म्हारा स्टंट दिख गया, इसका स्टंट नहीं। पागल हो रही है, बोली हो रही है दुनिया। ये क्या नाम है? सुने, रोहित, पब्लिक दुनिया बोली कोनी, वा लॉबी जो है ना, जो ये 2000 माणस कमेंट करनी है, राख राखे हैं, मेरे धोरे भी 500 भाई हैं, मैं अगर मेरे पक्ष में 500 कमेंट करवा दी ने, और 1000 माणस दोनों देख का कि इसका समर्थन में आंधी चाल पड़ी, तो इसका समर्थन ये में आंधी चाल लगी, केवल यो काम है। अरे एक और तो बात है, लॉबी तो ठीक है, मैं इसकी कह रहा हूँ, ये पब्लिक भी ये बोले हैं ये भाई, अपना काम नहीं, काम धंधा नहीं देखते, के न्यू कर देंगे, उसके बाद न्यू कर देंगे। आंधी देख के गई, आंधी चाल रही है, आंधी में बह जाओ। हाँ, या बात अक्सर भाई। चलो, सही है भाई, देखो क्यूकर निमड़ेगा, बाकी कोई बात है। ठीक है भाई, बाकी गलत तो गलत है भाई, इन्हें माफी मांगनी चाहिए उसतै। बड्डा आदमी है भाई, बाप की उम्र का ही होगा शायद। महापंचायत होगी जब मांगेगा, ये तो चलेंगी। क्यों आपस में कोई भी है, मैं गलती करूंगा तो मैं 1 मिनट में माफी मांग लूंगा भाई, मेरे माफी मांगने में के जा है? हाँ, सही बात है, कोई बात नहीं। ये गलती इंसानियत हो है। जो जायज है ना, जायज बात तो कही जाएगी भाई। चलो सही है भाई, फिर मिलाएं। जय राम जी की, जय गौ माता। जय राम जी की, जय गौ माता की भाई।